آج ہم 21 سپٹمبر کی تاریخ کا آپ کہہ لیں ایک تفصیلی جائزہ لے رہے ہیں۔ جی ہمارے پاس جو مواد ہے وہ زیادہ تر ویکیپیڈیا کے اردو اور انگریزی مضامین سے لیا گیا ہے۔ ٹھیک۔ مقصد یہ ہے کہ اس ایک دن سے جڑی اہم باتوں، شخصیات اور واقعات کو سمجھنے کی کوشش کریں۔ بالکل۔ دیکھتے ہیں کہ یہ 24 گھنٹے تاریخ کے آئینے میں کیا عکس دکھاتے ہیں۔ بالکل۔ 21 ستمبر سال کا 264واں دن، یا اگر لیپ سال ہو تو 265واں۔ اچھا۔ سال ختم ہونے میں 101 دن باقی۔ بظاہر تو یہ ایک عام سی تاریخ لگتی ہے۔ جی ہاں۔ لیکن جب آپ اس دن رونما ہونے والے واقعات اور اس سے جڑی شخصیات پر نظر ڈالتے ہیں تو حیرت ہوتی ہے کہ ایک ہی دن میں کتنی تاریخ سمائی ہوئی ہے۔ صحیح۔ عالمی سیاست، سائنس، فنون لطیفہ، آزادی کی تحریکیں، المیے، سب کچھ موجود ہے۔ تو آئیے سب سے پہلے عالمی سطح پر جو تبدیلیاں ہوئیں، خاص طور پر اقوام متحدہ کے حوالے سے ان پر بات کرتے ہیں۔ مجھے یہ دیکھ کر کافی حیرت ہوئی کہ کئی ممالک کے لیے 21 ستمبر اقوام متحدہ میں شمولیت کا دن رہا ہے۔ جی ہاں۔ جیسے 1965 میں گیمبیا، مالدیو اور سنگاپور۔ جی ہاں، اور یہ سلسلہ رکا نہیں، یہ چلتا رہا۔ 1971 میں بحرین، بھوٹان اور قطر شامل ہوئے۔ اچھا۔ پھر 1976 میں سیچیلس اور 1984 میں برونائی دارالسلام۔ یہ سب 21 ستمبر کو ہی ہوا۔ یہ تو واقعی ایک دلچسپ پیٹرن ہے۔ تو کیا اس کی کوئی خاص وجہ ہے کہ اتنے سارے ممالک اسی تاریخ کو شامل ہوئے، یا یہ بس ایسے ہی اتفاق ہے؟ یہ ایک اچھا سوال ہے۔ دیکھیں، زیادہ تر یہ 20ویں صدی کے دوسرے نصف کا دور ہے۔ جی۔ جب دنیا نو آبادیاتی نظام کے خاتمے یعنی ڈی کولونائزیشن کے عمل سے گزر رہی تھی۔ ہاں، وہ دور تھا۔ بہت سی نئی قومیں وجود میں آ رہی تھیں اور وہ عالمی برادری کا حصہ بننا چاہتی تھیں۔ صحیح۔ اب اقوام متحدہ کی جنرل اسمبلی کا اجلاس عموماً ستمبر میں شروع ہوتا ہے۔ اوہ، اچھا۔ تو شاید یہ ٹائمنگ بھی ایک وجہ ہو کہ رکنیت کی جو کاروائیاں ہیں وہ اس مہینے میں مکمل ہوتی تھیں۔ یہ بات ہے۔ تو یہ محض اتفاق سے زیادہ میرے خیال میں اس دور کی عالمی سیاسی لہر اور اقوام متحدہ کے ادارے کی اہمیت کی عکاسی کرتا ہے۔ اور اسی تاریخ کو آپ نے جیسے ذکر کیا، کچھ ممالک نے آزادی بھی حاصل کی۔ 1964 میں مالٹا نے برطانیہ سے آزادی لی۔ جی۔ حالانکہ وہ دولت مشترکہ میں شامل رہا۔ پھر 1981 میں بیلیز کو مکمل آزادی ملی۔ بالکل۔ اور 1991 میں آرمینیا نے سوویت یونین سے اپنی آزادی کا اعلان کیا۔ اچھا، آرمینیا بھی؟ جی۔ تو آپ دیکھ سکتے ہیں کہ 21 ستمبر نئی شروعات، قومی شناخت اور عالمی سطح پر پہچان کا دن بھی ہے۔ جی جی۔ یہ صرف اقوام متحدہ کی رکنیت ہی نہیں بلکہ خود مختاری کا جشن بھی ہے۔ واقعی یہ آزادی اور عالمی برادری میں شمولیت کا ایک اہم دن معلوم ہوتا ہے۔ اب ذرا ان شخصیات پر نظر ڈالتے ہیں جو اس دن پیدا ہوئی ہیں۔ یہ فہرست تو کمال کی ہے، بہت بہت متنوع۔ ہاں، یہ واقعی قابل غور ہے۔ آپ دیکھیں، ایک طرف 2 عثمانی سلطان ہیں، مراد خامس 1840 اور عبد الحمید ثانی 1842۔ 2 سلطان؟ جی۔ دوسری طرف گھانا کے پہلے صدر اور افریقی قوم پرستی کی ایک بہت اہم شخصیت کوامے نکروما 1909 ہیں۔ واہ! اور جدید سیاست میں دیکھیں تو جاپان کے سابق وزیر اعظم شنزو آبے 1954، جی۔ چچنیا کے صدر اسلان مسختوف 1951 اور پاکستان سے بلاول بھٹو زرداری 1988 کا یوم پیدائش بھی یہی ہے۔ بالکل۔ یہاں یہ واضح کر دیں کہ ہم ان تمام شخصیات کا ذکر غیر جانبداری سے صرف معلوماتی طور پر کر رہے ہیں، جیسا کہ ذرائع میں درج ہے۔ بالکل بالکل۔ سیاست سے ہٹ کر اگر فنون لطیفہ میں دیکھیں تو پاکستان کی ملکہ ترنم نور جہاں 1926 اسی دن پیدا ہوئیں۔ کیا بات ہے! ان کی آواز اور فن کا کون مدعا نہیں؟ جی ہاں، عالمی سطح پر ان کا نام تھا اور انہیں حکومت پاکستان نے تمغہ حسن کارکردگی سے بھی نوازا۔ زبردست۔ اور ادب کی دنیا میں تو گویا ستاروں کی کہکشاں ہیں۔ H.G. ویلز بالکل۔ ایکشن کو نئی جہت دی، دی ٹائم مشین اور وار آف دی ورلڈز جیسے شاہکار لکھے۔ جی ہاں۔ پھر لیونارڈ کوہن 1934 کینیڈا کے مشہور شاعر اور گلوکار جن کے گیت آج بھی لوگ گنگناتے ہیں۔ او،
लियोनार्ड कोहेन भी, और डरावनी कहानियां लिखने वाले स्टीवन किंग 1947 भी इसी दिन पैदा हुए। जी, स्टीफन किंग भी। और मौसीकी में बरतानवी मौसीकार गुस्ताव होल्स्ट 1874 का नाम भी है, जो अपनी मशहूर ज़माना दी प्लैनेट्स स्वीट के लिए जाने जाते हैं। अच्छा। खेल की दुनिया से देखें तो वेस्ट इंडीज के वो जारे मिजाज बल्लेबाज क्रिस गेल 1979, क्रिस गेल, और भारत की मशहूर अदाकारा करीना कपूर 1980 भी इसी दिन पैदा हुई। वाव। नेपाल के शायर सुमन पोखील 1967 का जिक्र भी मिलता है। कमाल है। और साइंस, ये भी हैरान कौन है कि 3 नोबेल इनाम याफ्तगान की पैदाइश भी इसी दिन हुई। जी, 3। डच माहिर तबीयात हाइक कमलिंग ओन्स 1853, जिन्होंने सुपर कंडक्टिविटी पर काम किया। बिल्कुल। और फ्रांसीसी माहिर खुर्द हयातियात चार्ल्स निकोले 1866, जिन्हें टाइफus बुखार पर तहकीक के लिए नोबेल इनाम मिला। अच्छा। और अमरीकी माहिर तबीयात व न्यूरोबायोलॉजिस्ट डोनाल्ड ए ग्लेसर 1926, जिन्हें बबल चेंबर ईजाद करने पर नोबेल इनाम दिया गया। ये तो वाकई हैरत अंगेज तनव्वुर है। मतलब एक ही तारीख को पैदा होने वालों में सल्तनत चलाने वाले, मुल्क आज़ाद कराने वाले रहनुमा, नोबेल इनाम जीतने वाले साइंसदान, जी, लाजवाल मौसीकी तख्लीक करने वाले, अदब के बड़े नाम, करोड़ों दिलों पर राज करने वाले फनकार और खिलाड़ी सब शामिल हैं। सही। ये हमें सोचने पर मजबूर करता है कि तारीख कैसे मुख्तलिफ शोबों में एक ही वक्त में आगे बढ़ रही होती है। ये दिन गोया मुख्तलिफ इंसानी सलाहियतों का एक गुलदस्ता पेश करता है। वाकई मुतासिर कुन है। चलें अब उन तारीखी वाक़यात का रुख करते हैं जो 21 सितंबर को पेश आए। लगता है ये दिन सिर्फ पैदाइशों के लिए ही नहीं, बल्कि बड़े अहम वाक़यात के लिए भी खास रहा है। बिल्कुल। अगर हम कदीम तारीख में जाएं तो 19 कबल मसीह में रोम के अजीम शायर वर्जिल की वफ़ात इसी दिन हुई। ओह। और 1435 में मुआहदा आरस, ट्रीटी ऑफ आरस का ऐलान हुआ। ये वो मुआहदा था जिसने 100 साला जंग के दौरान बरगंडी को फ्रांसीसी कैंप में वापस लाकर जंग का पांसा पलटने में अहम किरदार अदा किया। अच्छा, ये काफी अहम मोड़ था। जदीद दौर में आए तो अमेरिका की तारीख में एक मुतनाज़ा वाक़या है। 1780 में अमरीकी इनकलाब के दौरान जनरल बेनेडिक्ट आर्नल्ड ने वेस्ट पॉइंट किले के मंसूबे दुश्मन यानी बरतानवी फौज को देने की कोशिश की। जी, ये गद्दारी की एक क्लासिकी मिसाल समझी जाती है। बिल्कुल। फिर 1792 में फ्रांसीसी इनकलाब एक अहम मोड़ पर पहुंचा जब नेशनल कन्वेंशन ने बादशाहत का खात्मा करके पहली फ्रांसीसी जमहूरिया की बुनियाद रखी। ओहो, ये तो बहुत बड़ा वाक़या था। जी हाँ, ये यूरोप की तारीख बदलने वाला वाक़या था। 20वीं सदी में सियासी तशद्दुद के वाक़यात भी हैं। 1939 में रोमानिया के वजीर आज़म आर्मांड कालिंस्को को कत्ल कर दिया गया। जी, आयरन गार्ड नामी एक दाएं बाजू की शिद्दत पसंद तंजीम के अरकान ने उन्हें कत्ल कर दिया। अफसोसनाक। और 1972 में फिलिपानी सदर फर्डिनेंड मार्कोस ने मुल्क भर में मार्शल लॉ नाफिज कर दिया। हाँ, ये तो सुना है। जिसके बाद एक तवील आमराना दौर शुरू हुआ। ये भी ज़राए में दर्ज है और हम इसे गैर जानिबदारी से ही पेश कर रहे हैं। जी बिल्कुल। इसी तरह 1976 में चिली के साबिक सफारतकार ऑरलैंडो लेटिलियर का वाशिंगटन डीसी में कार बम धमाके में कत्ल हुआ। ओह खुदाया। उसका इल्जाम चिली की उस वक्त की फौजी हुकूमत पर लगाया जाता था। ये वाक़यात तो बताते हैं कि सियासी ताकत की कशमकश किस कदर जानलेवा हो सकती है। यकीनन। और 1993 में रूस में भी एक बड़ा बुरहान पैदा हुआ जब सदर बोरिस येल्सिन ने पार्लियामेंट तहलील कर दी और आइन मुअत्तल कर दिया। अच्छा, रूस में भी? जी, जिससे शदीद सियासी अदम इस्तेकाम पैदा हुआ। हालिया के दौर में देखें तो 2013 में केन्या के दारुल हुकूमत नैरोबी में वेस्टगेट शॉपिंग मॉल पर अल-शबाब के जंगियों का हमला। हाँ, वो तो बहुत खौफनाक था। जी, एक बड़ा दहशतगर्दाना वाकया था जिसमें कम से कम 67 लोग मारे गए। ये सब वाकयात 21 सितंबर को ही हुए। इन सियासी और पुरतशद्दुद वाकयात के अलावा इस तारीख पर बड़े हादसात और कुदरती आफात भी रिकॉर्ड पर हैं। जी हाँ, 1921 में जर्मनी के शहर ओपाओ में एक केमिकल फैक्ट्री के साइलो में जबरदस्त धमाका हुआ। ओह, कितना बड़ा था वो? बहुत बड़ा। उसमें 500 से 600 लोगों की जानें गईं। अल्लाह अकबर।
1934 में जापान के मगरबी होन्शू इलाके में एक शदीद तूफान टाइफून आया जिससे 3000 से ज्यादा हलाकतें हुईं। 3000? जी। और 1999 में ताइवान में चीची नामी ज़लज़ला आया जो बहुत तबाहकुन था और इसमें तकरीबन 2400 अफराद हलाक हुए। ये वाक़यात हमें इंसानी बेबसी और कुदरत की ताकत की याद दिलाते हैं। बिल्कुल। लेकिन हर तारीख की तरह 21 सितंबर भी सिर्फ अलमियों और तनाज़ुआत का दिन नहीं, कुछ मुस्बत और अहम संग मील भी हैं। जी बिल्कुल। जैसे 1937 में J.R.R. टोल्कीन की मशहूर ज़माना किताब द हॉबिट पहली बार शाये हुई। वाह, द हॉबिट। जी, ये फैंटेसी अदब का एक शाहकार समझी जाती है। दिलचस्प बात यह है कि कुछ मदा अगले दिन यानी 22 सितंबर को हॉबिट डे मनाते हैं। अच्छा, ये तो नई बात पता चली। तकनीकी मैदान में देखें तो 1942 में बोइंग B-29 सुपर फोर्ट्रेस बमबार तैयारे ने पहली परवाज की। B-29? ये तो काफी मशहूर तैयारा था। जी, दूसरी जंग अजीम और बाद में भी इस्तेमाल होने वाला एक बहुत बहुत अहम तैयारा था। और अमरीकी तारीख के लिए एक बहुत अहम दिन 1981 में सैंड्रा डे ओकॉनर ने अमरीकी सुप्रीम कोर्ट की पहली खातून जस्टिस के तौर पर हल्फ उठाया। जी हाँ, ये एक तारीखी लम्हा था। ये सनफी मसावात की तरफ एक बहुत बड़ा कदम था। सेनेट ने उनकी नामजदगी मुत्तफ़िका तौर पर मंजूर की थी। बिल्कुल। तो जब हम इन तमाम वाक़यात को एक साथ देखते हैं, इनक़िलाबात, जंगें, सियासी कत्ल, कुदरती आफात, तकनीकी कामयाबियां, अदब और कानून में संगे मील, तो 21 सितंबर की तारीख एक बहुत ही पेचीदा तस्वीर पेश करती है। सही। ये इंसानी तारीख के तज़ादात का दिन है। तबाही भी है और तामीर भी, जुल्म भी है और इंसाफ की तरफ कदम भी। 21 सितंबर को इस दुनिया से रुखसत हुए। जैसे पैदाइश की फहरिस्त मुतनव्वे थी, वैसे ही वफात पाने वालों में भी मुख्तलिफ शोबों के लोग शामिल हैं। जी, कदीम तारीख से देखें तो रोमी शायर वर्जिल 19 कबल मसीह का जिक्र हमने पहले किया। हाँ। इंग्लिस्तान के बादशाह एडवर्ड दोएम 1327 की मौत भी इसी दिन हुई। फिर मुकद्दस रोमी शहंशाह चार्ल्स पंजम 1558, जो अपने वक्त के ताकतवर तरीन हुक्मरानों में से एक थे। चार्ल्स पंजम? जी। और हिंदुस्तान में जयपुर शहर के बानी महाराजा जयसिंह दोएम 1743 की वफात भी 21 सितंबर को हुई। अच्छा, जयसिंह दोएम भी। फलसफे की दुनिया में बड़ा नाम जर्मन फिलोसोफर आर्थर शोपेनहावर 1860 का इंतकाल भी इसी दिन हुआ। शोपेनहावर? जी। जदीद दौर में आए तो अर्जेंटाइन के नोबेल इनाम याफ्ता माहिर फिजियोलॉजिस्ट बर्नार्डो हाउसे 1971 का इंतकाल हुआ। पाकिस्तान के लिए दिन मकबूल अहमद साबरी 2011 की वफात का दिन है, जो साबरी बरादरान कव्वाल पार्टी के अहम रुकन थे। ओह, मकबूल साबरी साहब। उनकी कव्वालियां तो आज भी बहुत मकबूल हैं। जी बिल्कुल। और खेलों की दुनिया से अमेरिका की मशहूर एथलीट फ्लोरेंस ग्रिफिथ जॉयनर, जिन्हें फ्लोजो कहा जाता था। फ्लोजो? हाँ, याद है? हाँ, याद है। जो अपनी रफ्तार और अंदाज के लिए मशहूर थीं, 1998 में इसी दिन वफात पा गईं। बहुत जल्दी चली गई वो तो। जी। हाल ही में 2023 में भारत की मारूफ भरतनाट्यम रक्कासा और कोरियोग्राफर सरोजा विद्यानाथन का इंतकाल भी 21 सितंबर को हुआ। अच्छा, ये तो बिल्कुल हालिया खबर है। जी। ये फहरिस्त भी हमें तारीख के तसलसल का एहसास दिलाती है। शायर, बादशाह, फलसफी, साइंसदान, कव्वाल, रक्कासा, खिलाड़ी, हर कोई अपना किरदार अदा करके चला जाता है। सही कहा। ये जिंदगी के बहाव और इंसानी तजुर्बे के वसी कैनवस की अक्कासी है। अब कुछ तातीलात और त्योहारों का जिक्र जो 21 सितंबर से जुड़े हैं। सबसे अहम तो शायद अक़वाम मुत्तहिदा का तस्लीम शुदा आलमी यौम अमन है, इंटरनेशनल डे ऑफ पीस। जी हाँ, और ये कितनी दिलचस्प बात है कि ये दिन अमन के लिए वक्फ है, जबकि हमने देखा कि तारीख में इसी दिन कितने तनाज़ुआत और पुरशिद्दत वाक़यात भी हुए हैं। हाँ, ये तज़ाद तो है। शायद ये एक याद दहानी है कि अमन कितना ज़रूरी और कितना नाजुक है। बिल्कुल। और जैसा कि हमने पहले बात की, ये दिन आर्मेनिया, बेलीज़ और माल्टा के लिए यौम आज़ादी भी है। जी। तो अमन के साथ साथ आज़ादी का जश्न भी मनाया जाता है। इसके अलावा घाना में यौम बानी फाउंडर्स डे मनाया जाता है, जो क्वामे नक्रुमा के यौम पैदाइश पर है। ओह, अच्छा। बोलीविया में ये तुलबा का दिन है और ब्राज़ील में आर्बर डे यानी शजरकारी का दिन। आर्बर डे?
یہ بھی اچھا ہے۔ ایک اور بات جو انگریزی ذرائع میں ملی وہ موسمی اہمیت ہے۔ اچھا، وہ کیا؟ 21 سپٹمبر شمالی نصف کرے میں خزاں کے اعتدال آٹمنل ایکویناکس اور جنوبی نصف کرے میں بہار کے اعتدال ورنل ایکویناکس کے بہت قریب ہوتا ہے۔ یہ وہ وقت ہوتا ہے جب دن اور رات کی لمبائی تقریباً برابر ہو جاتی ہے۔ کیا بات ہے! تو یہ موسمی توازن کا بھی ایک نشان ہے۔ یعنی سیاسی، سماجی، ثقافتی اور اب قدرتی طور پر بھی یہ تاریخ اہمیت رکھتی ہے۔ زبردست۔ اور آخر میں ایک ہلکا پھلکا ثقافتی حوالہ۔ 1978 کا ایک بہت مشہور گانا ہے امریکن بینڈ ارتھ، ونڈ اینڈ فائر کا۔ ارے واہ، کون سا؟ جس کا نام ہے سپٹمبر۔ اس کی پہلی لائن ہے "ڈو یو ریمبر the 21st night of September"۔ ہاں، وہ گانا۔ کیا تمہیں ستمبر کی 21ویں رات یاد ہے؟ جی وہی۔ یہ گانا آج کل انٹرنیٹ میمز کی وجہ سے بہت مقبول ہے اور ہر سال 21 ستمبر کو سوشل میڈیا پر لوگ اسے خوب یاد کرتے ہیں۔ زبردست۔ تو یہ تھا 21 ستمبر کا ایک تفصیلی جائزہ جو ہمیں دستیاب معلومات کی روشنی میں ملا۔ جی، یہ واقعی ایک کثیر جہتی تاریخ ہے۔ اس ایک دن میں ہمیں نئی قوموں کا جنم، عالمی اداروں کا پھیلاؤ، عظیم ذہنوں کی پیدائش، فن و ثقافت کا عروج، اور دوسری طرف تباہ کن آفات، سیاسی سازشیں، جنگیں۔ جی، اور پھر امن کی خواہش بھی، سب کچھ نظر آتا ہے۔ بالکل۔ آج ہم نے صرف چند پہلوؤں پر روشنی ڈالی ہے۔ اصل سوال یہ پیدا ہوتا ہے کہ ہم تاریخ کو دیکھتے کیسے ہیں؟ کیا کسی ایک دن پر توجہ مرکوز کرنے سے ہمیں کوئی بڑا نمونہ نظر آتا ہے، یا یہ صرف بکھری ہوئی معلومات کا ایک مجموعہ ہے؟ یہ بہت غور طلب بات ہے۔ کیا یہ محض اتفاق ہے کہ اتنے اہم اور متنوع واقعات، شخصیات اور یادگاریں ایک ہی تاریخ سے جڑی ہے؟ یا یہ ہمیں بتاتا ہے کہ تاریخ خود کس طرح پیچیدہ، متضاد اور بیک وقت تخلیقی اور تخریبی قوتوں سے بھری ہوئی ہے؟ شاید عالمی یوم امن جیسی یادگاریں شاید اسی پیچیدگی میں معنی تلاش کرنے کی ایک کوشش ہیں۔ بالکل۔ شاید یہی سوال ہم اپنے سامعین کے لیے چھوڑتے ہیں کہ وہ اس پر سوچیں، کیا کسی خاص تاریخ کو یاد رکھنے کا عمل خود تاریخ کی ہماری سمجھ کو تشکیل دیتا ہے؟